अगर आप मन घर में रखना चाहत हो मूर्ति, तो छोटे छोटे जो मूर्ति है बने हुए हैं, और ये तरफ दीदी मन, और वो जो छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज मैं आए हूँ थनौद में, मेघूराम चक्रधारी के पास। यहाँ मूर्ति बहुत सारा बना है संगवारी, तो आप मन ला दिखा देते हैं। शुरू में जो है मूर्ति आप मन ला देखे बर मिली, ये जो संगवारी बहुत बड़े जो मूर्ति ओला ढक दे है, काबर के अभी मौसम जो है संगवारी हो एकदम विपरीत हो गए है कि पानी गिरत है एकदम भादो के महीना में रझ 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 पानी। जब गणपति महाराज आथे तभे पानी धर के आथे, और बिकट पानी गिरत है, तो आवो आप मन ला पूरा गणपति दर्शन करा देते हैं। तो आवो संगवारी हो, आप मन ला ले चलत हो, मैं आज खड़े हूँ अंजोरा में। जी हाँ संगवारी हो, मूर्ति कला केंद्र है। जी हाँ संगवारी हो, मिट्टी, सीमेंट अउ लकड़ी के भी अउ साथ ही साथ फाइबर के मूर्ति बनाए जाथे। जी हाँ संगवारी हो, झांकी आप मन तो जानत हो, झांकी देखे बर जातेच हहू, हर गांव में झांकी होथे। तो ओमे संगवारी हो, जेन लइका मन झांकी के रोल करथे, वो इहें से सामान बनवाथे अंजोरा में। साथे साथ इहाँ से बहुत बड़े प्रसिद्ध झांकी घलोक हे अंजोरा में। आप मन ला गणेश भगवान देख सकथो, वो सुग्घर सुग्घर गणेश भगवान बनाए हवे। अउ ये जगह एकदम सुंदर लागत हे संगवारी हो, ये जब धोती पहिनी तो बहुत सुग्घर लागही। इहाँ दुर्गा के हाथ, ये वाले मूर्ति आप मन अगर नहीं देखे हो तो जरूर मोर ब्लॉग में देख सकते हो। एकर जो मेन मूर्ति जो है बहुत सुग्घर है, रिद्धि सिद्धि साथ, साथे साथ एती बर अउ शेर के मुड़ी भी देख सकथो कि इहाँ जो है फाइबर के झांकी बनाए जाथे। अउ एती बर भैया मन सब काम चलत हवे, भैया मन हे डहन काम करत हवे। दुर्गा के आर्डर भी, गणपति महाराज रखाएच नहीं है अउ दुर्गा के आर्डर आ चुके हैं। तो देख सकथो कि अतना जो है प्रसिद्ध है गांव मन ह। जी संगवारी हो, दुर्गा भी बनत हे। साथे साथ इहाँ जो नारदा वाले जो 12 ज्योतिर्लिंग हे, इहाँ उहाँ सामान ला देखे हो संगवारी हो, लेकिन मैं ब्लॉग में नहीं दिखाऊँ, काबर ओकर पूरा कलर उधड़ चुके रही। लेकिन वो कोना में देख सकते हो, 12 ज्योतिर्लिंग के जो रूप है वो हवे, और ये सबसे बड़े स्टैचू जो दानव के हरे। अउ ये जगह बड़े मूर्ति रही संगवारी, ये हरे थनौद के। थनौद में हमन पहुंच गए, जिहाँ बड़े बड़े मूर्ति बने मेघूराम कुंभकार जी के। जी हाँ संगवारी हो, मुसवा के पूरा परिवार ला देखे हो, कका, दाई, दाई, ददा, भाई, बहिनी, सब्बो कोई देख डरो। त काकर परिवार हरे मुसवा, आप मन कमेंट करके बताहू। भादो के महीना संगवारी बिकट पानी गिरत हे, एकर कारण से जो है का होथे कि मूर्ति मन ला ढक ढक के बांध बांध के रखे। अउ ये जगह एक ठन मूर्ति के कलर होत रहिस, काबर कि ये मूर्ति जाने वाला है तो बहुत दूर जाही, इसे कहत रहिस। साथे साथ ये जगह जो है गणपति महाराज अउ शिव जी, शंकर भगवान के बहुत बड़े प्रतिमा बने हे, जेला संगवारी जाही करके बतावत रहिस हे। अउ ओती एक झन भैया हा चाक मिट्टी लगात रहिस। मूर्ति इतना जबरदस्त जबरदस्त बने हे साल तो। मेघूराम जी तो बहुत सारा मूर्ति बनाए। अगर आप मन नहीं देखे हो तो जरूर बताओ। अभी भोलेनाथ के दर्शन करो, हर हर महादेव संगवारी हो। ये जगह जो है गणपति महाराज ला सजाए के बनावत रहिस, यानी कि ओकर गहना बनावत रहिस हे बैठ के लइका जो भैया है ओमन हा। अउ एती पूरा बहुत सारा गणपति जो है रेडी हो चुके रहिस हे। तो गणपति बप्पा मोरया, कौन कौन गणेश रखथो तेल एकदम जबड़ जबड़ कमेंट करके बताहू। आप मन के छोटे भाई हो, आप मन के जरूर कमेंट करू। ये भाई मन मोला बोलत रहिस हे कि आओ ना, अउ अंदर आना भाई, मूर्ति देखना, इसे करके। तो मोर मन साथ मैं भी गए हूँ। वो भाई मन हा बहुत अच्छा से बात करिस मोर से कि चैनल वैनल के नाम भी पूछिस, तो मोला बताया। ओकर बाद संगवारी एती इतना मूर्ति कि रेंगे के जगह नहीं रहिस हे, चारों मुड़ा मूर्ति मूर्ति। मैं तो अकबका गे रहूँ, कति कति जाऊँ ऐसे कही कि इतना सुंदर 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 गणेश भगवान रिद्धि सिद्धि के साथ। त कौन कौन जो है गणेश भगवान रखथो, ए वाले में शंकर भगवान जी ओकर गणपति जी के आर्च के ऊपर में हवे, बहुत सुघर। ए जगह संगवारी इतना सुंदर वाला राम अउ हनुमान जी, यानी कि हमर हिंदू मन के जो राम अउ हनुमान जी ला इष्ट देव के रूप में मानथन, ओकर जो गणपति जी महाराज के साथ हे, इतना सुघर लगिस हे, लेकिन झिल्ली ला नहीं निकालत रहिस। अउ भैया मन ला हमन परेशान नहीं करें, काबर कि जितना भी यूट्यूबर हे बार बार जाथे अउ बार बार वीडियो बनाथे, तो ओमन भड़क जाथे, एकर कारण से ज़्यादा बातचीत नहीं करें। बस आप मन ला दर्शन दिखा देथों। पूरा गणपति महाराज शिवाजी महाराज वाले बने रहिस हे। शिवाजी महाराज के दो तीन प्रतिमा बने हे अलग अलग, लेकिन झिल्ली ढके काबर हे? जब दूसरा मूर्ति ला पेंटिंग करथे संगवारी हो, त ओकर जो छीटा पड़थे, त ओकर से दाग आ जाथे। एकर कारण से मूर्ति मन ला झिल्ली म ढक दे जाथे। साथ ही साथ धुर्रा घलोक बैठ जाथे। एती बर माता भवानी, माँ दुर्गा के भी निर्माण हो चुके हे, बहुत सारा बनाए हे मेघूराम जी ह। ए जगह नौ दुर्गा बनाए हे, ओती माता रानी अलग से हे, एमे पूरा नौ दुर्गा के रूप हवे। ओकर बाद साथ ही साथ एती पेंटिंग हो, तोला भी फिर से लाहों, काबर कि भैया मन बोलत रहिस थोड़ा देर के निकले बर। बाहर पर निकले के बाद हमन देखेन पेंटिंग होत इतना सुग्घर हाथ वाले, आर्च वाले जो गणपति महाराज हे। ओकर बाद फिर अंदर चले गेन संगवारी हो। ये जगह इतना बड़े गणपति महाराज देख सकथो, जे पूरा कलर हो चुके हे अउ बहुत ही सुघर लगत हे। अइसन मूर्ति संगवारी आप मन ला अगर देखना हे तो कला के केंद्र जिहाँ ला कथे थनौद, उहाँ संगवारी हो 20 फीट के कुछ मूर्ति बना हे जो राधे श्याम जी हे। हमन ला तो जाए बर नहीं मिलिस हे, गे बर वहाँ भी गे रहेन, लेकिन अंदर जाए बर नहीं दिस हे, त नहीं बना हन। लेकिन आप मन के बीच अगर जाए ला मिल जाही तो आप मन के बीच नेक्स्ट ब्लॉग में आही। ओकर बाद एती जो बड़े गणेश देखेन ओकरे छोटे स्वरूप भी बने हे, जेमे बहुत सारा जो हाथ वाले हे। ओकर बाद संगवारी ये तिरन रेंगे के जगह नहीं, देखो, देख सकथो इतना नजदीके नजदीक में मूर्ति रखा हे। अगर कुछ हो जाही करके डर में मैं संगवारी एकदम धीरे धीरे गए हूँ। इतना छोटे छोटे मूर्ति अगर आप मन ला घर में रखना हे, सबसे सस्ता मूर्ति यहाँ मिलथे घर में रखे बर। ये जगह देख सकथो माँ दुर्गा, यहू जगह माँ दुर्गा अष्टभुजा रूप में हे। ये जगह माँ अम्बे हे। ये तिरन जो है माँ दुर्गा ला शेर उठाए हुए, ये रहन भी माँ दुर्गा है। बहुत सारा जो है दुर्गा माता के निर्माण भी होगे, बहुत सुघर लागत हे। साथे साथ छत के ऊपर एक घलोक कहिस हे, जेला संगवारी हो यानी स्टोन वर्क की करत हे, यानी स्टोन में सजावत हे, ओकर रेट एक्स्ट्रा लेथे, एक्स्ट्रा चार्ज हे। तो आओ ऊपर जाथन। ऊपर में भी बने हवे मूर्ति, छोटे छोटे बने हवे। आप घर में रखना चाहते हो मूर्ति, तो छोटे छोटे जो मूर्ति है बने हुए हैं। और ये तरफ दीदी मन और जो भैया है वो मन हा ओला डेकोरेशन करत हे। तो डेकोरेशन मूर्ति आप मन देख सकते हो कि कैसे दिखत हे। अभी आप मन जो है ऊपर से देखे तो और नीचे में भी बने हुए हैं। मेघू राम जी थनौद में जो है मूर्तिकार है, ओकर हवे संगवारी हो बहुत जबरदस्त मूर्ति बना है। और ये पूरा देख सकते हो दुर्गा माता, पहली में है दुर्गा माता, मैं ऊपर से दिखाया हूँ अपना, नीचे से आनी बानी के गणपति बने हैं, बहुत जबरदस्त से जबरदस्त छोटे छोटे बड़े बड़े गणेश। माता रानी मन ला भी देख सकते हो, जबरदस्त से जबरदस्त माता। आज के ब्लॉग हा इंचे तक है, अउ आप ला संगवारी हो कैसे लगे तेला जरूर बताओ। एकदम सारा मुसवा के पूरा परिवार है मेर, अउ अपन कमेंट करहू, लाइक करहू, शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।